ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह नई दिल्ली प्रवास म आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले भेंट करिन। राज्य गठन के रजत जयंती म राज्योत्सव के समापन समारोह म शामिल होए के दीन नेवता। गरियाबंद जिला म आज तीन झन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे, जेमा दू झन माईलोगिन मन शामिल हें। अउ केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले लइका मन ला सर्दी, खांसी, जुकाम बर कोनो भी दवई या सिरप नइ दे जाय के बारे म जिला के स्वास्थ्य अधिकारी मन ला मिलिस निर्देश। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन नई दिल्ली प्रवास के दौरान आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले सौजन्य भेंट करिन। मुख्यमंत्री ह राष्ट्रपति ला बताइन कि बछर 2025 छत्तीसगढ़ राज्य के गठन के रजत जयंती वर्ष के रूप म मनाए जावत हे। ओमन राष्ट्रपति ला छत्तीसगढ़ आए के नेवता दीन। संगे संग श्री साय ह रजत जयंती वर्ष के विशेष मौका म राज्य सरकार डहार ले करे जावत विकास कार्य, जन कल्याण अउ सांस्कृतिक गौरव ले जुड़े कार्यक्रम के जानकारी दीन। राष्ट्रपति ह राज्य के विकास अउ जन कल्याण बर करे जात प्रयास के तारीफ करत छत्तीसगढ़ के सरलग प्रगति के कामना करिन। उहें, मुख्यमंत्री ह आज नई दिल्ली म उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन ले घलो भेंट करिन। ये दौरान मुख्यमंत्री ह उपराष्ट्रपति ला छत्तीसगढ़ के गठन के रजत जयंती बछर के मौका म 5 नवंबर के नया रायपुर म आयोजित राज्योत्सव के समापन समारोह म शामिल होए के निमंत्रण दीन। उपराष्ट्रपति ह एखर बर अपन सहमति दे दे हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली म केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह ले उखर निवास म भेंट करिन। ये मौका म केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू अउ मुख्यमंत्री के प्रमुख सचिव सुबोध कुमार सिंह घलो मौजूद रिहिन। ए दौरान मुख्यमंत्री ह रक्षा मंत्री ले बिलासपुर एयरपोर्ट के विस्तार के बारे म चर्चा करिन। एकरे संग मुख्यमंत्री ह इहां रक्षा क्षेत्र ले जुड़े विकास काम ला घलो शुरू करे के आग्रह करिन। मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ म विशेष सेना भर्ती रैली के आयोजन करे जाय के घलो अनुरोध करिन, जेखर ले ए राज्य के युवा मन ला देश सेवा के मौका मिल सकय। बैठका म मुख्यमंत्री ह सुझाव दीन कि रक्षा मंत्रालय जब नवा नौसैनिक जहाज ला लॉन्च करही, त ओमा ले कुछेक नाव छत्तीसगढ़ के नदी अउ क्षेत्र मन के नाव म घलो रखे जाय, जइसे कि इंद्रावती, महानदी या बस्तर। मुख्यमंत्री ह रक्षा मंत्री ला राज्य सरकार के नवा औद्योगिक नीति के तहत रक्षा अउ इलेक्ट्रॉनिक्स निर्माण ला बढ़ावा दे जाय के योजना के बारे म घलो जानकारी दीन। बिहार म विधानसभा चुनाव के तारीख के घोषणा कर दे गे हे। मुख्य निर्वाचन आयुक्त ज्ञानेश कुमार ह नई दिल्ली म एक ठन प्रेस कॉन्फ्रेंस म बताइन कि बिहार विधानसभा के 243 सीट बर दू चरण म 6 अउ 11 नवंबर के मतदान करे जाही। वोट के गिनती 14 नवंबर के होही। पहली चरण म 6 नवंबर के 121 सीट बर वोट डारे जाही अउ दूसर चरण म 11 नवंबर के 122 ठन सीट बर मतदान होही। चुनाव कार्यक्रम के घोषणा के संगेच बिहार म आदर्श आचार संहिता लागू होगे हवय। राज्यपाल रमेन डेका ह आज सरगुजा जिला के प्रवास के दौरान आकांक्षी विकासखंड लखनपुर म अधिकारी मन के बैठका लेके विकास काम, शासकीय योजना मन के अउ जन कल्याणकारी कार्यक्रम के जानकारी लीन। ओमन ह पिछड़ा जनजाति पहाड़ी कोरवा क्षेत्र म स्वास्थ्य शिविर लगाए के अउ महत्वपूर्ण योजना के लाभ आखिरी मनखे तक पहुंचाए के निर्देश दीन। संगे संग ओमन ह जल अउ पर्यावरण संरक्षण, पशुपालन, पर्यटन विकास, स्थानीय स्वरोजगार ला बढ़ावा दे ऊपर जोर दीन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले लइका मन ला सर्दी, खांसी, जुकाम बर कोनो भी दवई या सिरप नइ दे जाय के बारे म निर्देश जारी होए के बाद छत्तीसगढ़ के स्वास्थ्य विभाग ह सबो जिला के स्वास्थ्य अधिकारी मन ला जरूरी निर्देश जारी करे हे। एमा स्वास्थ्य मंत्रालय डहार ले जारी निर्देश के पालन कड़ाई ले करे जाय बर कहे गे हे। स्वास्थ्य विभाग ह सहायक औषधि नियंत्रक अउ निरीक्षक मन ला चिट्ठी भेज के सबो दवई बिक्री संस्थान अउ निजी फार्मेसी मन के तत्काल निरीक्षण करे बर निर्देश दीन हे। विशेषज्ञ मन के मानना हे कि लइका मन के खांसी जुकाम जइसन बीमारी ह अपने अपन ठीक हो जथे, एखर बर दवई लेना जरूरी नइ रहय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नक्सल प्रभावित बस्तर संभाग म केंद्रीय रिजर्व पुलिस बल ह हालेच म ग्रामीण मन ला 10,000 ले जादा रेडियो सेट बांटिन हे। सीआरपीएफ के कमांडेंट अउ जनसंपर्क प्रभारी हरमिंदर सिंह ह बताइन कि ये रेडियो सेट बस्तर संभाग के सब्बो सात जिला म दे गे हवय। बस्तर संभाग म पाछू कुछेक महीना म माओवादी हिंसा म बहुते कमी आए हे। सुरक्षा बल ह भीतर के इलाका म कैंप लगाए हे। केंद्रीय सशस्त्र पुलिस बल बस्तर क्षेत्र म माओवादी मन ले लोहा ले के संगे संग स्थानीय ग्रामीण मन के भरोसा जीते म घलो जुटे हे। घना जंगल अउ कठिन परिस्थिति वाले बस्तर संभाग म रेडियो ह संचार के एक ठन बड़े माध्यम हे। गरियाबंद जिला म आज तीन झन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे, जेमा दू झन माईलोगिन मन घलो शामिल हे। एमा ले एक झन माओवादी ह हथियार के साथ सरेंडर करे हे। ए सब्बो झन गरियाबंद, धमतरी, नुआपाड़ा डिवीजन म सक्रिय रिहिन। इंखर मन ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम रिहिस। पुलिस अधीक्षक निखिल राखेचा ह बताइन कि ये सबो झन सरकार के पुनर्वास अउ समर्पण नीति ले प्रभावित होके आत्मसमर्पण करिन हे। एमन ह कतकोन घटना म शामिल रिहिन। ओती दंतेवाड़ा जिला म आज सुरक्षा बल ह प्रतिबंधित माओवादी संगठन के तीन झन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार मालेवाही थाना क्षेत्र सात धार पुलिया के तीर संदिग्ध लोगन के होए के सूचना मिले म पुलिस अउ सीआरपीएफ के टीम ला मौका बर रवाना करे गे रिहिस। इही दौरान घेराबंदी करके सुरक्षा बल ह तीन झन संदिग्ध मन ला हिरासत म ले लीस। पूछताछ म ओमन ह प्रतिबंधित माओवादी संगठन सीपीआईएम म सक्रिय सदस्य के रूप म काम करना अउ ए इलाका म हाल म होए आईईडी विस्फोट के घटना म शामिल होना स्वीकार करिन हे। ए हादसा म सीआरपीएफ के दू झन जवान मन घायल होए रिहिन। मौका ले 1 किलो के प्रेशर आईईडी अउ दूसर सामान घलो बरामद करे गे हे। आईईडी ला मौकाच म निष्क्रिय कर दे गीस। कबीरधाम जिला के चिल्फी घाटी म काली एक ठन मोटर अउ ट्रक के टकराए ले तीन झन महिला शिक्षक संघरा कुल पांच लोगन के मौत होगे। उहें, पांच झन दूसर मन घायल होगे हें। घायल मन ल जिला अस्पताल म दाखिल कराए गे हवय। ये सब्बो झन पश्चिम बंगाल के रहइया रिहिन अउ कान्हा राष्ट्रीय उद्यान घूमे के बाद बिलासपुर जावत रिहिन। इही दौरान अकालघरिया गांव तीर उंखर गाड़ी के ट्रक ले टक्कर होगे। ये गाड़ी म 10 झन बइठे रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये घटना म शोक जतइन हे अउ दिवंगत आत्मा के शांति अउ घायल मन के जल्दी ठीक होए के कामना करिन हे। उहें, धमतरी जिला के भटगांव क्षेत्र म तेज रफ्तार कार के टक्कर ले एक झन मनखे के मौत होगे अउ पांच झन गंभीर रूप ले घायल होगे हवय। रायगढ़ म ए बखत 25वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता करे जावत हे। एमा वॉलीबॉल, सॉफ्टबॉल, खो-खो अउ क्रिकेट के मुकाबला होवत हे, जेमा रईपुर, बिलासपुर, दुरूग, बस्तर अउ सरगुजा संभाग के करीब 632 खिलाड़ी मन भाग लेवत हें। प्रतियोगिता के उद्घाटन काली राज्यसभा सांसद देवेंद्र प्रताप सिंह ह करिन। ये प्रतियोगिता 8 अक्टूबर तक चलही। छत्तीसगढ़ देश के अग्रणी खनन राज्य मन म शामिल हो गे हे। राज्य म विश्व स्तर के लौह अयस्क, कोयला, चूना पत्थर, बॉक्साइट, टीम अयस्क के अलावा इहां कतकोन दुर्लभ खनिज होए के जानकारी मिले हे, जेखर ले राज्य के वैश्विक पहचान मजबूत होए हे। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ के खनन क्षेत्र राज्य के सकल घरेलू उत्पाद म करीबन 10 प्रतिशत के योगदान देवत हे अउ देश के कुल खनिज उत्पादन म एखर हिस्सेदारी लगभग 17 प्रतिशत हे। राज्य के खनिज राजस्व म पाछू 25 बछर म 34 गुना बढ़ोतरी होए हे। राज्य म अभी तक 60 खनिज ब्लॉक के नीलामी करे जा चुके हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। मुख्यमंत्री ह नई दिल्ली प्रवास म आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले भेंट करिन। राज्य गठन के रजत जयंती म राज्योत्सव के समापन समारोह म शामिल होए के दीन नेवता। गरियाबंद जिला म आज तीन झन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन, जेमा दू झन माईलोगिन मन घलो शामिल। अउ केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले लइका मन ला सर्दी, खांसी, जुकाम बर कोनो भी दवई या सिरप नइ दे जाय के बारे म जिला के स्वास्थ्य अधिकारी मन ला मिलिस निर्देश। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।